सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला डीजे संतोष ढोरी पर ले लेला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला कोई से बताई हाय लागत असरम अरे कोई से बताई हाय लागत असरम रतिया में सैया करे लागरम चित सुता के दिया बुता के बारा धर देला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला कोई से बताई हाय लागत असरम कोई से बताई हाय लागत असरम रतिया में सैया करे लागरम चित सुता के दिया बुता के बारा धर देला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला शिवानी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो ढोरी पर ले लेला सैया डीजे पलंग पर सुता के संतोष ढोरी पर ले लेला शिवानी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सिरौली ढोरी पर ले लेला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला केतना कहियो कर हम लीला डाली के पानी लहंगा क देता गीला आय हाय केतना कहियो कर हम लीला डाली के पानी लहंगा क देता गीला डोरे ना कुछो करा से बोली रोटी फूलवता खोली मोर चोली बात में हमके फंसा के राइसिया करेला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला डीजे संतोष ढोरी पर ले लेला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला सैया पलंग पर सुता के रोटी ढोरी पर ले लेला सुरेश रंजन से रही परेशान हो ढोरी पे आटा कर देता जियान हो हाय रे बिटू बिकी से हम रही परेशान हो ढोरी पे आटा कर देता जियान हो राजा पारा का सहरे मोरा